जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो, एक चीज हावे जेन ला आप मन शायद ही गौर करे हो। देखो, हमर छत्तीसगढ़ में ना दू ठन बहुत बड़े मूवी रिलीज होने वाला हावे। एक तो हावे सतीश जैन के ले शुरू होगे मया के कहानी। ये मूवी के रिलीज डेट के अनाउंसमेंट तो हो गए हे, लेकिन लुक अउ पोस्टर अउ टीजर नाम के अभी तक कोई भी चीज रिलीज नहीं होए हे। अउ बात करबो दूसरा मूवी के, त दूसरा मूवी हरे प्रणव झा के बीए फाइनल ईयर। ये मूवी के फर्स्ट लुक या कहे जाए तो टीजर रिलीज कर दे हावे, लेकिन सबसे बड़े सवाल ये हावे कि ये मूवी रिलीज कब होही। देखो यार, ये मूवी के रिलीज डेट तो अभी कंफर्म नहीं होए, लेकिन एक चीज हावे जेन ला आप मन शायद ही गौर करे हो। देखो यार, प्रणव झा ह बीए फर्स्ट ईयर ला रिलीज करे रिहिस हावे 24 मई 2013, अउ बीए सेकंड ला रिलीज करे रिहिस हावे 26 मई 2017। अउ ये दोनों मूवी में कॉमन का चीज हे पता हावे? ये नहीं। में कॉमन एक चीज हावे, ये दोनों मूवी ला ना मई माह में रिलीज करे गे रिहिस हावे। त सोचने वाला बात ये हावे कि बीए फाइनल ईयर ला घलोक ना मई माह में रिलीज मत कर दे। अब ये तो प्रणव झा के ऊपर हावे, लेकिन भाई अगर मई माह में रिलीज कर दिही त आप मन ला पता तो हावे, 5 मई के रिलीज होने वाला हावे अमलेश नागेश के मूवी ले शुरू होगे मया के कहानी। अउ यहू मूवी के क्रेज ना हम फैंस मन में बहुत ही ज्यादा हावे। त सोचो, अइसने में दोनों मूवी रिलीज हो जाए त आप मन ह कौन सी मूवी ला देखना पसंद करहू? मन कुरैशी अउ दीक्षा जायसवाल के बीए फाइनल ईयर या अमलेश नागेश अउ इल्सा घोष के ले शुरू होगे मया के कहानी? भाई, मैं तो दोनों मूवी ल देखहूं, लेकिन देखो, ये दोनों मूवी घलोक ना एक साथ रिलीज नहीं होय। 5 मई के ले शुरू होगे मया के कहानी रिलीज होही, त मई के लास्ट माह में बीए फाइनल ईयर रिलीज हो सकथे, काबर कि 24 मई अउ 26 मई के BA second, BA first year ला रिलीज करे रहिस, त वैसने बीए फाइनल ईयर ला घलोक कर सकथे। तो चलो, आप मन ला ये इन्फॉर्मेशन कैसे लगिस? अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, कमेंट में बताओ कि ये ऐसे हो सकथे कि नहीं, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।